दव पैरी होरमारिन जय धर्मे, जोहार। नीम एकासे रअदर? एन तो कोड़ेम रअदन। नीम एकासे रअदर होले तेंगके। तो चेरो नाम ईरका रहचकत होले चाला सुड़े ही पत्त नू। इन्ना नाम ओन्टा टीप एरोत, कुँड़ुख़र गही परिया बआ चिआ, चाहे कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया बआ, चाहे कुँड़ुख़ कत्था एकासे परदिया या परदा लगी, है मला, इबड़ा गुट्ठिन नाम एरोत। कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया एवंदा खंधा नू खट्टिका रई, कुँड़ुख़र गही परिया एवंदा खंधा नू खट्टिका रई, अबड़ा नुम एरोत होले इया। तो जा ओरे नन्दत होले इन्ना ता कत्था कि कुँड़ुख़ कत्था गही परदना, चाहे कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया एवंदा खंधा नू खट्टिका रई। तो हुरमी ती मुन्ध एरोत नाम, एरोत नाम का एन्ने हूँ अकय उल्ला मुन्ध तिम होरमा अख़दर कि कुँड़ुख़ भाखा कुँड़ुख़र गही अयंग भाखा तली एकदा द्रविड़ खंधा नू बरई, द्रविड़ खुटी नू बरई। द्रविड़ नू कुँड़ुख़ गही मान एन्दरा मनी, आल मनी होले। और द्रविड़ भाखा परिवार नू एकदा एकदा बरई, कुँड़ुख़ तो बरई दिम जो, मतलब बआ चिआ तो झारखंड नू एंड़ गोटंग भाखा रई कुँड़ुख़ नू बरई। द्रविड़ और ओन्टा मालतो, जे जो राजमहल तरा रआ ख़नर, एकदरिन नाम एन्दरा अख़दत, सौरिया पहाड़िया, माल पहाड़िया, अबड़र मालतो नू बरनर। तो आ मालतो हूँ रई आद द्रविड़ नू बरई। तो झारखंड नू एंड़ गोटंग रई द्रविड़ भाखा परिवार गही कत्था। और नाम एरदत का कुँड़ुख़र जे कत्थपंडी रई, अदिन नाख़ खंधा नू खट्टिका रई। एकदा एकदा पच्चा परिया, ओरे परिया, मझी परिया और अक्कुन ता परिया चाहे राना परिया। कुँड़ुख़र गही कत्थपंडिन एवंदा खंधा नू खट्टिका रई तो नाख़ खंधा नू पच्चा परिया, ओरे परिया, मझी परिया और राना परिया बआ चाहे अक्कुन ता परिया बआ। इबड़न ईस्वी नू एकासे खट्टिका रई होले, ईस्वी चान नू एकासे खट्टिका रई, तो ईस्वी चान नू खट्टिका रई, पच्चा परियन एदचका रई 1868 ती मुन्ध। है मला। एन्देर का नम्है साहित्य लिखित रूप नू मल रहचा, मौखिक रूप नू रहचा, पहले पच्चा परिया नू। औंगे बाचका रई कि पच्चा परियन एन्दरा तो 1868 ती मुन्ध ता परियन एन्दरा बाचका रई पच्चा परिया। एन्देर का पच्चा परिया नू 1868 ती एन्देर गे उइयर। तो अंग्रेजर जब इजगु बरचर मला, तो अंग्रेजर नम्है कत्थपंडिन टूड़ना ओरे नंजर 1868 ती। और अदिन ती मुन्ध नम्है टूड़का रूपे नू मल ख़क्खरई। औंगे बाचका रई 1868 ती मुन्ध ता परियन पच्चा परिया। और 1868 ती अंग्रेजर जब टूड़ा हेलरर, अदी ख़ोख़ा फिर नम्है कत्थपंडी ख़क्खरा हेलरा, तो एन्देर बाचर इज्जु फिर, इज्जु कत्थपंडी गही परदना गही पत्त नू इज्जु बआ हेलरर। एन्ने तो नम्है कत्थपंडी पच्चा परिया ती मके परदका रई होले, लेकिन आद मौखिक रूपे नू रई, बैता रूपे नू रई। है मला। तो 1868 ती मुन्ध ता परियन पच्चा परिया बअनर होले। और 1868 ती 1930 ता परियन एन्देर बअनर ओरे परिया। हैं, 1868 ती 1930 गूटी ने टूड़ना ओरे नंजर, तो इज्जु अंग्रेजर गुट्ठी टूड़ना ओरे नंजर, फिर 1930 ती 1970 गूटी ता परियन मझी परिया। काहे कि 1930-35 इज्जु ती नम्है आलर कुँड़ुख़र खास करके टूड़ना ओरे नंजर चिच्चर। अइय्या नू हुरमी ती मुन्ध धर्मदास लकड़स गही नामे बरई, इदिन अक्कुन नाम एरोत होले फिर ओंगोन। तो 1930 ती 1970 मझी परिया। और राना परिया बआ, चाहे अक्कुन ता परिया बआ, 1970 ती अक्कुन गूटी राना परिया या अक्कुन ता परिया अदिनुम बाचका रई। तो नाम एरदत होले, पच्चा परिया तन तो मौखिक रूप रहचा, औंगे इय्या तो एन्देरिम पुथी गुट्ठी नामे मल बरई, लेकिन इज्जु नाम एरदत, 1868 ही ख़ोख़ा, चाहे 1868 ती बआ। कंपटीशन नू ओंगोन दुखे हूँ मेंजकी हूँ रई कि हुरमिन ती मुन्ध ता पुथी एकदा तली। कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू हुरमिन ती मुन्ध ता पुथी एकदा तली। तो बच साहेबस गही टूड़का अंग्रेज ओन्टा बआ चिआ टूड़ुस रहचस, रेभ ए बच साहेब, आस टूड़ियस होले पुथी एन्दरा, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language, 1868 नू। अदी ख़ोख़ा फिर बाचिया 1872 नू फिर टूड़ियस होले ओन्टस फ्लेक्स साहब नामे रई, An Introduction to the Oraon Language। तो इन्ने लेखा पुथी टूड़रतेम और काला हेलरा, काला हेलरा, मुदा इसन इदिन बआ बेद्दलदन कि कभी एग्जाम नू बरई काली इदिन ध्यान चिके कि ओन्दता पुथी टूड़ुस ने हिकदस, तो बच साहेब, रेव एफ बच साहेब, आ पुथी गही नाम एन्दरा रई, Brief Grammar and Vocabulary of Oraon Language, बीड़रा एका गे 1868 नू। है मला। तो एन्ने लेखा पुथी गही ईद नामे रई, फिर फ्लेक्स साहबस गही बरचा बाचकन, An Introduction to the Oraon Language, 1874 नू। अन्नेम और हूँ ख़ोख़ा ख़ोख़ा इजगो पुथी बरनुम केरा। है मला। फिर इजगो धर्मदास लकड़स गही नामे बरई इजगो एका परिया ती, तो 1930 इजगो ती। 1930-35 नू धर्मदास लकड़स गही नामे बाचका रई, एन्दरे का आस नम्है पच्चा अड्डा रोहतासगढ़ कालर की असन आस खीरी गुट्ठी, डंडी गुट्ठी खोजियस और पुथी टीपचस होले, पुथी कमचस होले। पुथी गही नामे एन्दरा रई, कुँड़ुख़ खीरी अरा कुँड़ुख़ डंडी, पुथी गही नामे। एग्जैक्ट प्रकाशन वर्ष तो मला, लेकिन 1930-35 बाचका रई। तो कुँड़ुख़र नू टूड़ू नू सबसे पहले ओरे ने नंजा, तो धर्मदास लकड़स। अंग्रेजर तो ओरे नंजकम रहचा कुँड़ुख़ भाखन टूड़ना, लेकिन कुँड़ुख़र नू टूड़ू नू सबसे पहले ओरे ने नंजा, हुरमी ती मुन्ध ओरे ने नंजा, तो धर्मदास लकड़स नंजस होले। नहीं मला। तो एन्ने लेखा कुँड़ुख़र ओरे नंजर, अदी ख़ोख़ा तो कुँड़ुख़र गे भी अनेत बग्गे पुथी बरआ हेलरा इज्जु। लेकिन जैसे ओन्टा पुथी एरदर होले, लील ख़ोरआ ख़ेख़ेल। एवंदा डंडी रई। तो 2660 गो डंडी इया बाचका रई होले। दू भाग नू रई लील ख़ोरआ ख़ेख़ेल। अदिन संग्रह ने नंजकी रई डब्ल्यू जी आर्चर्स। है मला, डब्ल्यू जी आर्चर। अंग्रेजस दिम रहचस डब्ल्यू जी आर्चर। आस इदिन खोजना ही नलख नंजस। फिर आस गही सहाड़ा ने चिच्चा, सहाड़ा चिच्चस धर्मदास लकड़स दिम आ पुथिन खोजना ही सहाड़ा नंजस होले। लील ख़ोरआ ख़ेख़ेल। दू भाग नू रई, दू खंधा नू रई, एंड़ खंधा नू रई। बीड़रा एका गे 1940-41 बाचका रई होले पुथी नू एरोर होले निमा ख़क्खरो कालो 1940-41 बअर की। तो जैसे कभी-कभी अगर मेनो चिओ होले इसन जैसे ओन्टा कत्था बरई, एका परियन कुँड़ुख़र गही परिया बअनर, तो इदिनुम बाचका रई, मझित परियन, 1930 ती 1970 गूटी ता परियन कुँड़ुख़र गही परिया बाचका रई। और अंग्रेजर गही परिया बओर होले 1868 ती 1930 गूटी अवन। जब महेश भगतस गही ओन्टा पुथी रई, कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना, आ पुथिन एरोर होले अइय्या निमा गे एरा गे ख़क्खरो कालो। तो जो कि इबड़न भी अख़ना चाही, ओरे ता कत्थन, तो के दव मनो। और एरदत नाम कि ओन्टा रअना परिया बाचिया, ओन्टा परिया और एक दिन बअनर रअना परिया या अक्कुन ता परिया, नहीं, रअना परियन अक्कुन ता परिया हूँ बअनर। अदिन 1970 ती अक्कुन गूटी उइका रई। 1970 ती एन्देर गे इदिन हूँ अख़ना चाही। तो एग्जैक्ट एरोर मला, कुँड़ुख़र गही जे टूड़ना बचना ओरे मंजा मला, 1970 तिम ओरे मंजकी रई। एस्ते की ओरे मंजा। तो गोस्सनर कॉलेज नू एरदर होले, गोस्सनर कॉलेज नू डॉक्टर निर्मल मिंजस टूड़ताना बस, मतलब असन जनजातीय भाखा गही टूड़ना बचना ओरे नन्ताचस, अइय्या नू नम्है कुँड़ुख़ भाखा हूँ रहचा, नम्है कुँड़ुख़ भाखा हूँ रई बाचिया। तो 1970 तिम नम्है ओरे मंजा टूड़ना बचना औंगे अदिन रअना परिया नू एंगा लग्गी अन्नेम उइका रई होले। तो ओरे ने नन्ताचा डॉक्टर निर्मल मिंज। आस आ खेवा गोस्सनर कोहाँ लुड़कुड़िया गही मुन्ध आलस रहचस। तो एन्ने लेखा ओरे मंजा। फिर जनजातीय अरा क्षेत्रीय भाखा खंधा एका खुलरा तो आद खुलरा केरा 1980 नू। है मला। तो एन्ने लेखा फिर कुँड़ुख़र गही कत्था कत्थपंडी परदनुम काला हेलरा। अब इसन बओर की, जैसे लुड़कुड़िया गुट्ठिन हूँ ओरे मंजा केरा है मला। कॉलेज कोहाँ लूरकुड़िया नू, ख़ेख़ेल लूरकुड़िया नू ओरे मंजा केरा। फिर फिल्म गुछरी हूँ बंचा एरदर होले, बिजू टोप्पोस फिल्म कमचस होले, नहीं मला, कोड़ा राजी, फिर एड़पा काना निरंजन कुजूर, निरंजन कुमार कुजूर। तो एन्ने लेखा फिर बन्नुम काला हेलरा वीडियो गुट्ठी, फिल्म गुट्ठी। तो इबड़ा रहचा होले कुँड़ुख़ कत्थपंडी गही परिया ही पत्त नू शॉर्ट नू तिंकन। ई वीडियो नू एन बग्गे मल तेंगोन, ई वीडियो नू इवंदम तेंगोन, है मला। फिर एरोत होले नन्ना उल्ला फिर एरोत इन्द्रिम टीप गही पत्त नू। फिर 8 बजे तिम जुड़रकय होले तेंगतारो कालो एकअम टीप ही पत्त नू। तो इन्ना इवंदम होरमारिन फिर ओंगोन ई कत्था मेना गे, अख़आ गे होरमारिन जोहार, जय धर्मे होरमारिन। दगे अन्ती इन्ना ता कत्था इसानुम मुंजुरा।